मुसीबत मर्दा ते पैंदी रहिंदी है दबी ना तू दुनिया स्वाद लैंदी है नाले जड़े रस्ते ते तू तुरिया इत्थे बदनामी हाई रेट मिलूगी सर्टिफिकेट देन फेसबुक लीडर बराबर दे के आटा इन्हां नूं कोटा लेके बाहर दे चपाटा इन्हां नूं पता नहीं जमीर उदो कित्ते हुंदी आ साले बोलदे शर्म दा काटा इन्हां नूं अगल इना थोड़ी लेट मिलूगी सच बोलेगा तो मिलू 295 जे करेगा तरक्की मुते हेट मिलूगी डर ना तू दस देनी वेखी किदा नस देनी तंग तेनू करदा आ कौन कौन नी सरकमस्टांस वेखी एहो जे बना दू वेखी पुट्ठी मैं वगा दू कुड़े पर वेखी ओ स्कूल मित्रां दी वाइब बल्लीए नी ओ स्कूल इस करके आ हाइप बल्लीए नी ओ स्कूल बैच आले यार जट देनी ओ स्कूल कपट नू जो पैंदे जट देनी ओ स्कूल ओ स्कूल ओ स्कूल आए आए हो गोरी गर्दन तेरी आसरा ही बन गई जी
ਘਰ ਨੂੰ ਪਤਾ ਅੜੀ ਆਉਣ ਈਗੋ ਡਾਊਨ ਵਾਈਜ਼ ਥਿੰਕ ਬੱਲੀਏ ਹੱਥ ਯਾਰੀਆਂ ਚ ਹੋਏ ਨਾ ਸ਼ਰਿੰਕ ਬੱਲੀਏ ਉਂਜ ਦੇਖਣ ਨੂੰ ਜੱਟਲੇ ਚ ਲੁੱਕ ਯਾਰ ਦੀ ਨੀ ਠੋਟ ਰੈਬਲ ਰੱਖੇ ਨੇ ਬੈਡ ਲਿੰਕ ਬੱਲੀਏ ਤੇਰਾ ਪੜ ਪਰ ਛਾਵਾਂ ਜਿਹੜਾ ਰਹਿੰਦਾ ਏ ਕਰੀਬ ਸਰੀ ਸ਼ਹਿਰ ਤੋਂ ਆਇਆ ਉਹਨੂੰ ਆਖਦੇ ਨਸੀਬ ਹੋਰ ਮੰਗਦਾ ਨੀ ਕੁਝ ਕੱਲਾ ਮੰਗਦਾ ਏ ਟਾਈਮ ਮੁੰਡਾ ਹੁਸਣ ਤੇਰੇ ਤੇ ਬੈਠਾ ਜੋੜਦਾ ਏ ਰਾਈਮ ਏਡੀ ਵੱਟਾਂ ਵਾਲੀ ਪੱਗ ਤੇ ਅਸੂਲ ਓ ਸਕੂਲ ਰੋਬ ਪੁੱਛਦਾ ਤੇ ਡੱਬ ਲੱਗਾ ਕੀਮਤੀ ਨਾ ਜਾਣ ਲਈ ਫਜ਼ੂਲ ਮੁੱਕਿਆ ਨੀ ਆ ਸੁਣ ਹਉ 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 ਵੱਡੇ ਤਾਮੇ ਜਾਮੇ ਆਈ ਨੀ ਅੱਗੇ ਪਿੱਛੇ ਮਾਮੇ ਆਈ ਨੀ